मनशाचे एकनाटक आदारशी तोरपातोक म्हणटा ती फेनान वेतलो बरें पेल्याक करशी जाल्यार सासणाचे सूख भोगतलो आसन दीस साशी जाल्यार दूख येता तें पयस केल्यार म्हणटात सुखी आसतलो बाल्याचे चिंतीत जाल्यार चिंतनाचो माथ्यार भार पडटलो पंजाबाक कळलेली खबर अंबाला गांवांत एक मनीस रावो दुसऱ्याची पोकांडां केल्यार काळजाक ताच्या सूख मेवो क्रिस्ती धर्माचो मनीस फामिली सांगाताक रावो पोकांडां करून पोट्यो मारून दुसऱ्याक दोखो पावो जिवितान कोणाक बरें करूंक ना आपुणूय नीट रावूंक ना फोकांडां करीत आसो बायल भुरग्याचे पडोंक नासले पयल्यार ताका चुरचुरे दिसो आपलो केन्ना सुदोतलो बायल मोनान उस्के काडटा लोकांची रिणां काडून गोवाक आपल्या घालपाक धाडटा 3 दिसांनी तो गेल्या उपरांत बायलेक ताचे फोन येता वयर प्लेन क्रॅश जावन गो सोंपलो कोण एकलो खबर दिता बायलेच्या मोरान साबार चिंतना फाटीं फुडें पडेना पांय तुटकी मारून शिव दिता दोगां भुरग्यांची आवय बापूय शेवटाक भुरगीं अनाथ कोठा बायलेक फोन केलोलो तो दीस 1 एप्रील आसता दुसऱ्याच्या आवाजान बायलेक फोनार खबर धाडटा सदांचे भाशेन बायलेक एप्रील फूल करूंक चिंतता पोकांडां केली माल पडली शेवटाक तोच पटोवता हेच पोरी जायते क्रिस्तांव आमी धोके दितात फोटींनी एप्रील फूल करूंक चिंतता असली चूक केन्ना दादाची न्हूय हें घडलां तें तुकाय घडों येता